तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो आपके स्वागत है संगवारी हो। आज संगवारी सुबह सुबह ले देखना 6 बज चुके संगवारी आज, और साथ में संगवारी भांची भी है, उर्वशी भांची है। बहुत दिन बाद मीट संगवारी ना भांची, बहुत दिन बाद मुलाकात हो संगवारी हो मोर भांची साथ। तो संगवारी फिलहाल अभी भाई आज ना संगवारी, आज जंवारा विसर्जन के दिन हरे। तो भाई आज रामनवमी घलो हरे संगवारी, सब्बो झन ला ना रामनवमी के गाड़ा गाड़ा बधाई आप सब झन ला। फिलहाल भाई मैं अभी ये ना ब्लॉग बनाए बर ना ये करा आए रहे हूँ बारी साइड में, बट वहाँ पास तो मतलब बहुत भीड़ भाड़ है, है नहीं, तो उतना ज़्यादा मतलब कंफर्टेबल टाइप से बन नहीं पावा। और भांची देख भाई का बोलत हे, का भांची? हाँ मम्मी? तो संगवारी फिलहाल चलो चलथन भाई, वो साइड ना दीदी मन रंगोली वगैरह बनात हे भाई, चलो फिर चलथन। और संगवारी फिलहाल बैठे हे चांद हा। और संगवारी आज ना यहाँ उड़ान में हमारा दूसरा दिन हरे, तो संगवारी देखो भाई दीदी मन रंगोली बनात हे दे, देखो फिलहाल हे दे। या हमारे बहिनी से घलो मिले दे। मैं नहीं है भैया डायरेक्टर, जो ये सब ला नहीं का बोलथे डिजाइनिंग वगैरह करिस हे व्हाइट में। तो फिलहाल देखो भाई एकदम नेक्स्ट लेवल बनत हे यार। ये मा ग्रीन रही, पूरा ग्रीन रही ना दीदी, पूरा मा? हाँ। ये हम ग्रीन रही पूरा, सब में पूरा ग्रीन रही ना ही। और पूरा एमा येलो, येलो, पूरा येलो। और मौसी मस्त नहा चुके हैं, मतलब देखो भाई। गैस से नहीं पड़िस हे। फट ले छोड़ दे बस। भाई पूरा चारों मुड़ा ना स्वास्तिक रही, चारों मुड़ा भाई, चारों मुड़ा। लो भाई, मोर से मस्त बनिस हे। पूरा बन गया अब। तो संगवारी फाइनली दीदी मन ला देखो दे, मस्त भांची रोवत हे, भांची हा। पूरा सामान अभी अंदर जात हे। तो फिलहाल देखो भाई बन के रेडी हो चुके हैं लगभग। साइड में भांची ना एकदम मतलब थोड़ा बहुत और इंक्रीजेबल है नहीं, वो देख खास नहीं आता ला। तो संगवारी फिलहाल अभी जात हन हम दुकान साइड। फिलहाल तो भाई अभी ओती मतलब रह रहे मतलब बोर हो गए भाई, मतलब कुछ भी यार। और संगवारी अभी ना माहौल एकदम ठंडा है, गरम अभी नहीं हुआ है, अभी गरम होही 12 बजे से ओ पार। संगवारी अभी ना मतलब यहाँ ना 6-7 जगह तो मतलब जंवारा बोआ ऐसे करके बोलत रहिस हे मौसा हा। और बट चलो भाई चलते हैं फिलहाल दुकान साइड। साथ में भांची भी है वैसे, तीनों भांची भाई। बढ़िया लगत हे ना? ठंडी लगत हे। एक गाल ला देख, पूरा लाल लाल हे, हाथ हे। का लगा रहे हे? कौन लगाइस हे? बस सामान बस लेना है, फिर चलना है, ठीक है? ज्यादा कन सामान कुछ लेना नहीं। ए मन पिज्जा ले भाई, पिज्जा हे दे। ए हे एकदम बेकार भाई। भाई पिज्जा के नाम में ना मतलब देखना कुछ भी बेस्ट देखना, पूरा रबड़ है भाई, देखना हे दे। और ये मस्त नहा चुके हैं भाई, है ना। अब फिलहाल अभी ने जाते ना पूजा करे बर जंवारा। और भांची दीदी सब रेडी हो चुके हैं नहा के। चलो भाई चलथन फिर, है ना। बोल दे मातेश्वरी की जय। 33 कोटि देवी देवताओं की जय। देख बेटा, आखिरी में खिंचवाबो होई घर का। कपड़ा मन पहले तब भेष। तो संगवारी फाइनली आ चुके हैं दीदी, नानी, मामी, माँ। फिलहाल भूख लग गए, चलो चलते हैं खाना खाए बर। काला? देखने वीडियो डाल रहे हैं मैं तो। देख, लाइक वाइक कर दे भाई बढ़िया से। ये वाला वीडियो ना पक्का वायरल होही, देख पक्का बतात हँव मैं, 100%। तो भाई मस्त सब झन खाना खात हे, चलो खाथन भाई खाना, फिर चलथन, है ना। तो संगवारी मस्त मामन खाना खात हे भाई, एती पूरा रंधना गढ़ना पूरा एती चलत हे भाई, है ना। तो संगवारी खाना में हवय टमाटर की चटनी और चावल और दाल। और भांची भी बैठ चुके हे, भांची। तो संगवारी फिलहाल दीदी मन घलो खाही खाना। चलो भाई बना व्लॉग में। फिलहाल ना जस गीत वाला नाच चुके भाई। अभी ना संगवारी जतना भी हवय नहीं, मतलब गाँव में 8-10 जतना भी घर हवय, मतलब जंवारा बोआ हे, वो मतलब ना सब घर ऐसने मतलब घूमही, हर घर जाही मतलब, है ना। तो भाई मतलब ये लास्ट जगह है, तो भाई फिलहाल ना यहाँ जो दिखत नहीं पीछे, वो साइड से मतलब ये लास्ट जगह है ना, मतलब ये साइड से ना मतलब आही, मतलब एती ना मतलब ना सगला सगला पूरा एती बर जाही पूरा। अभी फिलहाल मस्त सब झन बैठे हे, मामा हा, पापा हा, जीजा। फिलहाल तैयारी चलत हे दे। संगवारी फिलहाल ना पापा मन बैठे आराम से। जंवारा निकलने वाला संगवारी अभी ना पूरे रेडी हो चुके हैं। तो संगवारी फिलहाल ना दीदी बस मन बचे रहिसे जाए बर, तो चलो चलथन फिलहाल हमन हा। दीदी पापा तो घर में रही, भांची मन सोए हे, तोला रहना रहिस मस्त साथ में, है ना। तो भाई चलो चलथन ना फिलहाल, बने रहो व्लॉग में। संगवारी अभी निकल चुके हैं हमन हा, और जंवारा विसर्जन के लिए स्टार्ट हो चुके हैं, शुरू हो गए हैं। तो भाई फिलहाल देखो ये दीदी साथ में है, भांची, छोटे बहिनी मन है। तो भाई माहौल पूरा बन चुके हैं। ये देख कर देख ड्रेस एकदम देख के खुश हो गए हैं, काश मोर होतिस करके बोलत हे यामिनी। ओकर असन ड्रेस देख के नहीं, काश मोर असन होतिस कहा, मतलब मोर कर होतिस बोलत हे। और संगवारी फिलहाल ना अभी ना उड़ान में नहीं संगवारी, मतलब साइड में, राइट साइड में स्कूल है, सरकारी स्कूल है बा, और भाई साइड में प्राइवेट स्कूल है। फिलहाल संगवारी एती जात हन हमन हा बाजार साइड, मतलब यही साइड तो पूरा भराथे का ना, जंवारा विसर्जन होथे ते। I think मोला पता नहीं संगवारी, है ना, बट चलो व्लॉग में बने रहो, एकर हिसाब से अपन ला दिखाहूँ मैं हा। भाई बहुत बड़े गांव है यार। तोर कहना से बता। नहीं। मैं घूमे तो नहीं। भाई ये घूमे नहीं तो कहाँ जानी है ला? नहीं घूमे से। मतलब तो संगवारी फाइनली पहला दूसरा दोनों जंवारा मिल गए। भाई 1 घंटा ना मतलब रुके ल पड़ गया इतना टाइम। तीन जगह का ना अभी जो है ना जंवारा, मतलब ये पिछवा गए से फिलहाल 2 घंटा ना मतलब रुके ल पड़ गया भाई, बहुत ज्यादा वाला। और धूप बहुत खतरनाक है। चौक है। तो संगवारी फाइनली भैया मन घलो पहुंच चुके हैं। जय हो। या भांची घलो पहुंच गए। कितना टाइम है भैया? कितना टाइम है? अभी टाइम है। कौन कौन है? बाबू मैं आवे दे। और तोर मम्मी नहीं लास? जय। भाई दो मन एकदम आधा घंटा हो गया सोए दे, लेटे। देख ना, माता कितना भक्ति यार। संगवारी फाइनली आ चुके हैं जंवारा विसर्जन के लिए। पूरा भाई बहुत बड़े भाई यहाँ के, मतलब जो हवय नहीं एकदम नेक्स्ट लेवल यार। तालाब ले देखो यार, बहुत ज्यादा भीड़ है यार, रेंगे के जगह नहीं देखने। ते कहाँ चल दे रहे, ढूंढत रहन तोला हमन। दीदी हा भाई इतना भीड़ में दीदी दिख गई, दिखत नहीं दीदी। नहीं देखत रहे हैं। मैं देखते नहीं रहे, पता तुमन ला। चलना चलथन फिर, विसर्जन तो हो गए शायद से, होने वाला है, होने वाला है बोला था। तो फाइनली संगवारी हो, देखो भाई जंवारा विसर्जन हो चुके हैं। फाइनली जंवारा विसर्जन हो चुके हैं। अब the मौसी मन जात हवय जोत ला पकड़ के घर। तो चलो भाई चलथन। तो संगवारी फाइनली अभी आ चुके हैं हमन हा। धूप में तो ठंडा बनथे यार पीना, फ्रूटी फ्रूटी। ये ले, ये ले, ये ले। बहुत गर्मी है तो हमन ला ममा लाहे दुकान फ्रूटी पियाए। भाई गर्मी में ना बहुत ज्यादा पूरा हालत खराब हो चुके है भाई। जे का बोलथे जंवारा बोहे ते मन, देखा उनके पैर का हाल होही, अनएक्सपेक्टेड। देख ना इतना तपती धूप में भाई। फिलहाल चलो पीथन फ्रूटी। मैजिक दिखाओ, मैजिक। नहीं फूटी से। चलते दिखाओ मैजिक ला। ते पूरा चुहाक डरे है, कहाँ फूटी? ये देख, अब यामिनी के बारी, मार ना मार। मतलब कुछ भी यार। तो पाइप कहाँ फूटी? पाइप नहीं फूटा। तो संगवारी फिलहाल अभी भाई मस्त फ्रेश हो गए ना, आराम से बैठे हैं भाई। लाइफ में एकदम बहुत ज्यादा भाई, आज पहली बार मतलब पैदल चले में हाथ पैर बहुत ज्यादा दुख चुके हैं। फिलहाल भाई खाना वाना खाथन, माँ बैठे और भांची मन भाई फाइनली आ चुके हैं। और तोर मम्मी ल का नहीं लास? मैं नहीं लाए। काबर? संगवारी बेचारी एकदम खुश से। एकर उनके पैर कभी नहीं दुखे भाई, एकरो। लेडीज फर्स्ट है ना, काबर? वो देख, लेडीज फर्स्ट बोला थे, अपने बोल दी। तो संगवारी मस्त मामी बैठे हुए, पतरी मला निकालत हे और दीदी भी है। अच्छा बोलना दीदी। खाना खा, पतरी निकालत हे। गर्मी के मारे नहीं, पूरा पसीना पसीना हो गया देखने। फेस ला। तो चलो फिलहाल खाना वाना खाथन, बहुत ज्यादा भूख लग चुके हैं। खाना वाना खाथन, फिर व्लॉग कंटिन्यू करथन, ठीक है। हमारे फिलहाल अभी खाना खा बैठ चुके हैं। अभी खाना में हवय चटनी, आलू, चना, चावल, दाल। संगवारी हो, हमन खाथन टमाटर चटनी, आलू चना, दाल। संगवारी हो, हमन आलू चना खात हन, ये खाए। पोटैटो। जवारा ठंडा हो गए हे। ओकर बाद संगवारी फिलहाल ना एमन ह खाना खाय ल बैठ चुके हवय। भाई दिन भर खाए नहीं रहिस एमन, दोपहर के शायद से ना, मॉर्निंग म खाए रहिस एमन ह। सुबह खाए रहे ना। बट मोला कस के भूख लगत रहिस। टमाटर की चटनी खा रही हूँ। फिलहाल सब झन खाना खाए बर बैठे होते। तो संगवारी फिलहाल अभी रात के 8 बज चुके हैं भाई, मस्त खाना खा के ना सब झन मतलब सो चुके हैं। फिलहाल भाई आज तो भाई एकदम धूप में एकदम हालत खराब हो गई यार, मतलब नेक्स्ट लेवल आज के ना एकदम नेक्स्ट लेवल भाई। तो संगवारी शायद हो सकथे ना तो भाई कल घर जा सकथन सुबह से भाई, मतलब सुबह से जाना है ना। पसंद है वीडियो तो लाइक कर देना, चैनल सब्सक्राइब कर देना। मिलथन नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।